आज इन्हें जिंदगी भर के नाम के सवाल। खड़े होए। क्या हो गया माँ? क्या था? के जी मारी तरै? क्यां तै बुलाया तन्नै बटेऊ? बटेऊ? उस धोरै फोन कोनी करया तन्नै? मन्नै कोई फोन ना करया। घणी स्याणी ना बणै, ठीक सै। मधु, पहला तो तरीका तै बात कर, तेरी बड्डी भाभी लागू सूं। ठीक तरीके तै बात करण लाग रही सै, और यो तरीका तेरे जिसी तै बात करण का नाम। अरे मार दे इसका माँ। ले वो ईंट ले, ले ठोक वो ईंट, ईंट ले तू, ले ले। बर्बाद। अच्छा, न्यू बता, वो महावीर बीमार हो रहा था, के ज्ञान सै उसका? नहीं, तो आराम है। छुट्टी मिल गई? कल शाम नै मिली छुट्टी उसनै। चलो, बढ़िया ही सै, बेचारा आराम के करता उल्टा आया है। के बेरा पाटै यार बीमारी का। या बात तो सही। मन्नै एक बात और करनी थी तेरे तै। हाँ, बता। मधु आवेगी आज। मधु आवेगी? हाँ। 20 दिन पहले तो मधु गई है। फिर क्या हो गया? गई सै तो उसका घर सै, कदे भी आ जावे। मैं नू ना कहंदा उसका घर कोनी, लेकिन अगले का भी काम हो है। रोज रोज डोल ठा के आओ, अच्छा लगे है के? कोई बात कोन्या, माँ बाप बैठे सैं इतने तो छोरी कदे भी आ जाओ। ना फिर म्हारी बोड़िया कितने की जाओ सै। माँ बाबू, चा ले। ले बेटा, चा ले आई। क्या हो गया? क्यां का जिक्रा छेड़ राख्या? तेरी माँ नू कह मधु आओगी। अच्छा, फिर या तो बढ़िया बात सै बाबू। अरे बेटा, बढ़िया तो है, अगला काम कोनी के। ठीक सै बेटी, तेरा बाबू तन्नै अच्छो माई जाया करे, उसकी पसंद की साग रोटी बना ली आज। माँ, मैं हर बार अपनी मर्जी तै बना दूँ हूँ, फिर थाम नुक्स काढो। इसतै बढ़िया उसतै फोन करके बूझ ल्यो, जो कहेगी ना वो ही बना दूंगी। इतनी जबान चलाण की जरूरत ना सै, जितनी जबान चलाओ सै इतनी हाथ चला ले भीतर जाके नै। तो ठीक है बहू, जब उसके मनपसंद के सौदे बनवाने तो फोन करके पूछ ले। के बात है, तेरे भी के मैं गले दर्द उठे सै? दर्द उठे हैं। ये बता, मैं जीऊँ सूं और मेरी छोरी नै घर में आण तै कोई ना रोक सकता। ठीक सै बाबा। चाहे मैं 56 पकवान बना ल्यो, कमी तो फिर भी काढनी ही है। अपनी ओड़ तै कितनी बढ़िया कर ल्यो चाहे, लेकिन बुराई ए मिलनी है। के बात है, पहले किस तरह बड़बड़ मचा रखी है? के बड़बड़ मचा रखी है? थारी माँ तै तो कितनी ए प्यार तै बोल ल्यो, वा तो सीधा मुंह कदे बातें ना करती। के कह? क्यों? बेबे आ रही है अर मन्नै नू बूझ ली, मखा के बनाना है बता द्यो माँ, तो उसतै फोन करके बूझ भी सके है। आई बर का फिर वो ही रोला होगा, मैं अपनी पसंद का बना दूंगी अर फिर उस बात पे भी लठ बजाओगी। तू नई बात तो खुद छेड़े है, के बनाना है? के तू शाही पनीर बनाओगी, जो घर में हो बना ले, बता, तो सारे खाओगा, खा लेगी। रहण दो बस, जिसी बात थार कन है ना, उसी थारी माँ कन ना है। जै इसा उसा किमे बना दिया ना, तो मन्नै फांसी पे चढ़ा देगी। काहे पर चढ़ा दी? ठीक सै, बोली के घाव ना भरे आदमी के, अर मन्नै बेरा मन्नै के के सुणन नै मिले है। अरे तो ये उल्टी बोलेगी तो सुणने मिला, चुपचाप अपना काम करे जा, बनाए धर दे, जो सा है करना वो बनागा, खा लेगा। हाँ, मैं ही उल्टी बोलूँ हूँ, ठीक कहो हो, जाके एक बार बात तो करके देखो। मैं कर लूँ बात, यहाँ कड़े गोली चल रहा है, बना लेते। कदे मेरे पक्ष में ना बोलना, कदे नू नहीं कहना, हाँ तू भी ठीक कह है। अपना कुछ है। काम तो सारे बढ़िया करे सै। तो बढ़िया ना करेगी तो कौन रखे सै? और के बात होगी माँ, के बिघन मचा दिया सवेरे पहले? वो उड़ै रसोई में बड़बड़ मचाण लग रही है कि अरे मैं बताऊं बेटा, सुन मेरी बात, तेरी माँ तो करे हमेशा फजूली बात। वो आण लाग रही छोरी मधु, कर दिया होगा फोन उसने इसके धोरै। Our new कह है बोड़िया नै, उन तै बूझ ले भाई किमे मनपसंद का बनवाना हो तो। बोड़िया नै के गलत कह दिया भाई? अरे के मना सै, उनका काम करती का जोर पड़ रहा सै। वाह, मैं कहूँ किमे घर ना है, वो बना ले, मैं और मधु तू मैं शाही पनीर बना खुआओगी, सा वो बना घर ना है। और मधु इतनी आड़े न गड्ढे दी, मधु आड़े न जो बना तो खाया कर दी। फिर हमने कद सी न्यू कह दी, कुछ तो शाही पनीर बना दे, घर में सै वो बढ़िया बना देवे। छोटी छोटी बात क्यों रामायण बनाया? वो नहीं समझ में आओ भाई। काम करती काहली आवे सै भाई। माँ, प्यार प्रेम तो बढ़ो गया अपना, सही रखे यार, सेट करके। आजकल ही सही बहू है, अपना सेवा करवा ले, के लेगी। तू के चाहवे सै? वो के पां दाब ल्यूं? पां ना दाब ले, वो गला दाब दे, आज जी काट दे उसका मेरी ओड़ तै। सही कह सै। बता मेरे के दिक्कत है, जो तन्नै नू के मिल जा तो। तू के करके मन्नै जेल में पां पिटवाओगे मेरे। अरे बेटा मेरी सुन, इन्हें राबड़ी कोनी बनानी आया करदी, सारा काम तेरी दादी ने सिखाया था, बन रही सै या फन्ने खाई। बताई ले बैल। फिर सीखण वाले की नीत होता, के सीख ले, मेरी नीत थी जब सीख लिया ना। ठीक सै माता जी, प्रणाम। ऊपर कोनी आण दे बेटा किसी बात ने भी। हाँ। प्रणाम माता जी। तू भी अरे बाबूजी सा हो जा। देख्या, छोरा ठीक कहे तने, सुधर जा बखत तै। तने न्यू देख्या, छोरा अपनी बहू की मेर में आया से। अरे तू आज ताई मेरी काट करण लाग रहा से, बुढ़ा हो लिया। अरे मेरी सुन भागवान, मेर कोनी आ, ठीक कह से वो वक्त के सौदन देखी। हाँ, इब्बे बहू आण लागी से, पहले हम तो हम तई डाल ले कर रहा जाऊं तो करा रहे से। अरे स्याणी, वो ठीक कह है, जमाने ने देख की, बुढ़ापे में रोटी हमने भी खाणी से। हाँ, तेरे छोरे के बहू आ रही से, मैं तो जणू मोल की आई थी, जब तक चार गाड़ी भर के ले गया था बारात की। अरे इतना भी शौक कोन्या, अरे बैठा बैठा बात मारे जागा, कुछ छोरी ने अड्डे पे ते लिया कोई सा। ईब तो तेरा आगे चाह पी है, अरे यो डर है दूर से। राम राम। या आगी मधु, आगी, आगी बेटा। राम राम बेटा, नमस्ते बेटी। अरे मेरी बेटी आ रही है, नमस्ते मेरा बेटा, नमस्ते। और ठीक तो ने? हाँ, ठीक ठाक बेटा। गर्मी कसूती हो रही से। हाँ, हाँ, आए, किमे तकलीफ तो ना हुई आण में? ना माँ, आगे न्यू लटकदे। ठीक से। बसां का बेरा है, धक्के खाणे से बसां में। ए, इन दिनां में तो भीड़ भी तो इतनी हो जा से, दुनिया तो धक्के से, को पीहर जा से, को सांसरे। मधु। आड़े गर्मी में बैठा बाबू। हाँ बेटा, तेरे सासू ससुरे ठीक से? सारे मौज में बाबू। बटेऊ ठीक से? सारे कति ठीक। खेती बाड़ी ला दी के? हाँ, लाग रहे हैं। ठीक से बेटा। और बाड़ी में वो के नले नाले कर रहे, करो। प्रिया, ए, ए प्रिया। भाई और कित गए? ए भीतरे से। हम भी और गर्मी में बैठे हो, पंखे नीचे क्यों ना बैठे? ए बेटा, इब्बे गई है लाइट। पेड़े नीचे अच्छी छां होई रहे से। ए पाणी लिया। भाभी राम राम। राम राम, मधु आगी? हाँ। वो ठीक से लाडो? हाँ। नमस्ते कोनी करा मामी ने? मामी जी ने। नमस्ते बेटा। छोरी ने तो माड़ी कर राखी है इबके। ए, गर्मी में यूं दुखी हो रही है। बात बात लाए जागी। अक किमे जूस जास क्यों ना लेके आई छोरी ताई? माँ रसोई में बड़ रही थी, जब तो आवाज ना सुनी, इब्बे ला दूँ। ठीक से, इन्हें गेले ले जा, भीतर फ्रूटी दे दिए। आजा बेटा। जा बेटी। या भी मेरी चाह की लाड़ी हो रही से, चाह चाह कानी भाजी जा से। क्यों पिया करे चाह? के करूँ फिर, और क्या चीज का मुंह लगाओ कोनी। दूध ना देती भैंस थारे? देवे से दूध, दूध पीवे तो कोनी, चाह अच्छी लागे से। हाँ, वे जेठ के बालकां ताई लाए जाया करो झोंका, काम तो करे तू, इस छोरी ने देख क्यूकर माड़ी कर राखी से या। ए माँ, या ए मंचर से, छांट छांट चीजां न खावे से, न्यू तो माड़ी रहेगी। कति तेरे पे गई से, कदे तू उभरी हो तो वा उभरेगी। तो माँ मेरी से, मेरे पे जागी। ठीक से, खवा प्या दिया कर कुछ। तो किसी बात की कमी थोड़ी से, आड़े कमी ने, उड़े कमी ने, ना ए बालक खा तो या के करेगी? हाँ, उड़े जाए पाछे तो काम काम में लागी रहे से। दुकान की चीजां कानी भाजे से सारी हाण। कुरकुरे चिप्स ये दे दो, ये तो राजी होकर खा। ना, ना, ये मत दिया कर, इसी की इसी रह जाएगी। तो के करूँ माँ मैं भी? चाल भीतर, किमे चाह पानी पियावांगे, आजा। जा, तेरा झोला ठा लियो। बस या चाह और बन जाए, फिर बैठूंगी थोड़ी बार मधु धोरे। ए भाभी, बन गई के चाह? ए मधु, बनती तो मैं ले ही आऊं और फिर तू क्यां ताई उरे गर्मी में? रहण दे, इसी ल्याण आली होंदी तो इब ने दे देंदी मेरे ती बना के चाह। तो के न्यू की न्यू थोड़ी दे दूं, इसने बनाऊं तो ढंग तै। और मन्ने नू बता, तू कितनी बड्डी होगी जो माँ तै नू कहूगी कि मधु तै फोन करके पूछ ले उसने के खाणा के नहीं खाणा। हाँ, इसमें बड्डा होण आली कौन सी बात सै? अर मन्ने तो घर की लड़ाई खत्म करण नै कही थी या बात। तन्ने बेरा है, हर बार तू आवे है, मैं अपनी पसंद का बना दूं अर फिर माँ उसे बात पर लठ बजा बैठे है। ज्यां तै मन्ने तो कही थी, जो मधु ने पसंद है वो ही बना दूंगी। घणी चौधरण ना बण्या कर, माँ बैठी है वह, जो कहे है ना वा, वो ही कर दिया कर। मधु, मैं तो जो तेरी माँ कहे ना वो ही करूँ हूँ। अपनी मर्जी तो मैं इस घर में पत्ता भी ना हलाऊं। और फिर तू इतनी बात क्यों करण लाग रही है? बस रहन दे, सूधी छिपकली बनन ने। मन्ने बेरा है कितने पानी में है तू। मधु, भाण बेटी है, राजी खुशी आया कर और सब गैल राजी खुशी रहा कर। घर की बातां में इतनी दखलंदाजी ना दे, और किसी का मन में खटास पैदा होवे। घर की बातां में? के मेरा के घर कोनी हो? के कहना चाहवे तू? घर तो सै तेरा, पर इतनी दखलंदाजी अपने घर में दे, बेसुथरी लागेंगी। देख, आई ने देर कोनी होई है, इब्बे पहला इसे इसे ताने मारण लागी। सुहाण कोनी के मेरी तने? मधु, तू प्यार तै बोली थी आके, तू भी तो प्यार तै बोली थी। ठीक सै। आंदी है तो भाभी राम राम करी, और के करूं? ठीक सै, कोई बात ना, जा तू बैठ, मैं चा ल्याऊं। तो बैठ, चा ल्याऊं सूं। बातां के भोलवे फुड़वा ले बस कितने ही। हाँ, आराम तै फोन चलाओ सुते सुते, थमने कोई चीज की चिंता ना है। तो JCB तो है कोनी, लुआ खड्डे खोदूं मैं, फोन चलाऊं ठाली पड़ी, और के करूं बता। इस मजाक के अलावा और भी बात आवे है किमे? ए, मजाक करे, मजाक के करूंगा? तू बता। हाँ, मैं तो मजाक के कर रही हूँ। किमे दिक्कत भी होगी, बात तो बता। वो हर बार का रोला, आंदे थारी भाण ने फेर छड़दम ठाणा शुरू कर दिया। शांति क्यों ना रहण देती वा? ऐसा है देख, तै चुटका भरेगी तो चुटका गले भरेगी फिर। मन्ने के चुटका भर दिया? तो आंदे, वो मेरे तै किमे को कोई नोट से किमे गाल में को कोई नोट दे वा। तो थम तो उसके भाई हो, उसके अपने हो, और वे उसके माँ बाबू हैं, क्यों कहेगी थारे तै? कह तो मेरे तै गी। क्यों? तेरे गैल जमीन बट होगी? किमे हो चाहे, लेकिन या ना चाले। बहुत दिन बर्दाश्त कर लिया, उसने आराम तै समझा दो, उरा आवे ना तो राजी खुशी रहे। अच्छा, नहीं तो गोली मार देगी। मैं तो किसे के गोली ना मारूं, गोली तो मेरे मारण ने हो रहे हो थम। क्यों बावली बात करे यार तू? वाड़े रहेगी के 2-4 साल? 10 दिन खातर आई, छुट्टी पड़ी, बड़का ही चली जाएगी। 10 दिन में मेरी छाती भर ले है वा, आराम तै क्यों ना रहती? चुप रह जा 10 दिन, सुन ले, घटे कोनी किमे। हाँ, बढ़िया है। पीहर मैं भी जाऊं सूं, भाभी मेरे भी है, पर मैं इसकी ढाल ना करती। और जै इसकी ज्यू करूँ ना, तो एक दिन भी ना बुलावे घर के। तो या भी इसी बेकार कोनी सी तू कह। वो तो मन्ने बेरा है ना। बड़ी कमी सब में हो है, अपने में किसे ना दिखे, दूसरे में दिख जाए। अर मन्ने कोई चुटके ना भरे थे, गलती मेरी या है बस। अगर इनके कहते ए काम करण लाग जाऊं हूँ, जब मैं जवाब देण लाग जाऊं ना, तो ये किमे ना करे, अपने आप सीधी हो जा। तो जवाब देण लाग जा, फिर मरने ही बैठे हूँ। क्यों? वे मन्ने जवाब दे जद खिज जाओ थम। वह दे सके है, बड्डी इधर है। ठीक है। चाहे बड्डा हो, लेकिन गलती नहीं कर सके, हक की बात होनी चाहिए। कोई बात कोनी, थोड़ी लिहाज शर्म राख, चुप रह, इतना घटा कोनी किमे, जा काम कर ले री। मैं तो मां के न्यूज़ ले आई से तो के ना सुनो मेरी, सुना तेरी रामायण। हाँ, तो थारे खातर तो थारी माँ भाणा की न्यूज़ बड्डी है, मेरी बात क्यों ढंग की लागेंगी? जो लागण की हो तेरी भी लागे, ठीक। मधु। आई बाबू। उरा बेटा। आजा बेटा, उधर बैठ। हाँ बाबू। बेटा, तेरी भाभी गेली बना के रखा कर। मन्ने के कह दी भाभी तै? कह क्यों दी? तेरी माँ भी गेली लाग जा है, और तू भी गेली लाग जा है। अच्छा, भर दिए के कान उसने? कान कोनी भरे बेटा, तन्ने बताऊं, मैं सारी बात सुनूं थारी प्लाट में लेटे लेटे। आगे ये काम आओगे, म्हारा के भरोसा है? और तेरी माँ का दिमाग तू समझे जिसी है वा। तो बाबू, मन्ने इसी के कह दी? कही कोनी बेटा, मैं समझाऊं सूं। आगे भाई भाभी काम आया करें। के बात है, मेरी तन्ने भी सुहाण कोनी के? ओहो, सुहाण क्यों ना बेटी? और आई ना 2 दिन कोनी होए हैं, इब पहला बताण लाग गए, उड़े ते सरगी मन्ने। तू के बुरी लागे हमने? बुरी लागू जब ये बात कह है, जब ये भाभी की मेरे लेवा बात अच्छी लागे है। बेटा, घर तो तेरा उड़े से। ये किसका फोन बाजे साड़े? हाँ, बता। मैं न्यू कहूँ, घर तो तेरा बेटा उड़े से, 4-5 दिन खातरा, 10 दिन खातरा, महीना, लेकिन अपनी भाभी के लिए बना के रखा कर। ना, तू न्यू कहोगा, काणा कोनी बेटी, तो मैं टाल कर दूंगी बाबू, इतनी ये कर सकूं मैं तो। दिखा, मेरा घर कोनी रहा भी हो। या बात कौन कह से बेटा, हमने क्या अच्छी कोनी लागती? तू ये कह है, 5-10 दिन ना। तो उल्टी बात ले जा, तेरी माँ पे जा रही कती। तो माँ की सूं, माँ पे जाऊंगी। अच्छा, बाप की कोनी? बाप की भी सूं। तो बेटा, मेरी बात मान, मैं समझाऊं, वो बात समझने की कोशिश कर। सारी समझ राखी बाबू। कती अपनी माँ पे गई, कोई फायदा कोनी समझाने का। अरे मधु। हाँ माँ। इस सूट का रंग, रंग तो ना गया? जा से घणा ए। अच्छा है। और? ये जो तो न्यू कह था दुकान वाला, अक कती पक्का से। कितना ए महंगा सूट ले लो, उसका रंग जाए बिना के रह से। अरे बे, तू और सूट लेगी थी, सारे के, सिमा तो लिए, सारे के रंग जा। ए बेबे, कोई भरोसा ही नहीं, इसा ही जमाना आ रहा से, क्या है का तबर। हाँ। सब्जी क्या की बनानी है, बता दो। ए बैठ जा तू, आई है बीच में टांग अड़ानी जरूरत ने, डरी जा। अर न्यू बता, के सारे काम माँ तै पूछ के करे से, माँ के सब्जी बनानी से? मैं तो सारे काम माँ तै पूछ के करूँ हूँ। पूछ लो चाहे। रहने दे, रहने दे, जब तन्ने और काम करने हो ना, जब बड़ी तो बिना बताए चली जा। ए माँ, तू छोड़ नहीं इसने। हाँ, बता के कहती? हाँ, मैं न्यू कहूँ थी, तो तू आ रही से, वो तेरी बुआ के तो भात आ रहा है। हाँ। उनके छोरे का ब्याह से, मैं कल सामान ले आवांगे, सूट साट देवा ल्याना एक दिन। तो फिर बुआ तै पूछ ले कितने सूट को करके करना है, चल पड़ेंगे बाजार में। वा बता रहा है, उसने सारी बता के गई थी, बात ना तन गई जब। अच्छा, फिर बहनी तो ले आओगी, कित तै ले आओगी? मैं बहनी तै ले आवांगे। माँ, बेबे पे क्यों लोड गेरो हो? आई है, खुद भी काम लागी रहे, उरे भी काम लगा दो, मैं चल पड़ूंगी थारी गेल्यां। ओहो, तू घणी बड्डी चौधरण नहीं हो रही हमारे घर में? किने बूझी है तेरे ते? अब तू चालेगी कि ना चालेगी? अपने काम तै काम रखा कर, बीच में टांग अड़ाई जागी। ठीक से माँ, मेरे तै न्यू बता दो सब्जी के बनानी। ए माँ, बता दे इसने, चली जा तो अड़ै तै या। घर में सब्जी कोनी के मैं? सब्जी तो है माँ, फिर मैं अपनी पसंद की बना दूंगी, तो फिर थम झिक झिक करोगे। ठीक सै, आलू उबाल के ना साग बना लिए अर पूरी तार लिए आज। ठीक सै माँ। ए माँ, या भी कोडे पे मुंह उठा के आ जा है, शांति तै 2 मिनट बात भी कोनी करण दे तेरे गैल। ठीक है, तो दिमाग में बेरा ना के चले जा सै, अक माँ बेटी के बतलावां सैं, न्यू रही रह सै, कदे तेरी चुगली तो ना करे हैं। ए माँ, इसका तो न्यू ए खसमाना रहेगा रोज का। तू न्यू बता कद चालां फिर बाजार में? बेबे, एक काम कर, रोटी राटी खा के सांझ के चाल लेंगे। देख, गर्मी घणी हो रही सै और बाजार में दोपहरी में तो भीड़ भी बहुत पावेगी। ठीक सै, फिर एक आधा सूट मैं भी लेके आऊंगी, कदे नाट जा उड़ै जाके। ले आइए, तने कदे नाटी सूं आज ताई। और बटेऊ के भी ले आइए। ठीक सै। ठीक सै ते। चल फिर। देख ले, किमे बना लिया हो तो उसने। हाँ, बनावेगी, फुलके खा लिए। वा ना बनावेगी और उसका बाबू बनावेगा, बनाने तो उसे नै सै। रो के बनाओ चाहे हंस के बनाओ। किस तरह एकली बैठी है? क्यों, एकली बैठूंगी? थारे घर में तो ना कोई बूझता और ना कोई सुनता। बूझण आले काम करेगी तो बूझी भी जाएगी। हाँ, मैं तो सारे घटिया काम करूँ हूँ। मन्ने न्यू ना कही, ये तो खुद ही कर रहा था, तेरी सोच उसी है, मैं क्या कर सकूं? न्यू बताओ, आज मेरी के गलती थी? मन्ने तो माँ तै न्यू ए कही थी, अक मन्ने भी ले चाल पड़िए बाजार में। इब अपने घर में बात है, उसमें माँ मन्ने नहीं बूझेगी तो किसने बूझेगी? किसने ले जा फिर? बेबे ने बड़ी बना रखी है, क्यों? ब्याह दी थी, आधी अपने घर में चलाओ। अरे तो तेरे के दिक्कत है? एक तो अच्छी फटीक बचे तेरी, बेबे ले जाएगी, वा दुखी बाजार में, ना तने भीड़ में जाना, आराम तै कूलर चला सो गर्मी में, बावली। फिर फटीक सारी मेट दो ना, सारे घर का काम कर लेगी, मेरे पे क्यों करवाओ हो? और थारे काम थम खुद करया करो, वे हो हैं फटीक तो, ये तो हक है जो मेरे किसे और ने दिए जा रहे हैं। सारा काम हम कर लेंगे, फिर तू घोड़े खुर बनाओगी अड़ै? मैं नू ना कहती अक थम अपनी माँ भाण के सामने बोलो, लेकिन कम से कम जो परिवार के हक हैं, जो काम है, वे तो मैं कर सकूँ हूँ। घर के काम तो नौकरां आले सारे मैं करूँ, और जो बाहर के काम है जिम्मेदारी आले, वे माँ और किसे ना संभाले। क्यों, मन्ने दुख ना होता? सिर्फ सोच का फर्क है। मालकिन वाले काम सारे तू करे, घर में खाना बनाना, साफ सफाई रखना, ऐश करना, ये मालकिन के काम हो। बाहर ना बाजार में धक्के खाने, नौकरां के काम हो। दिमाग से चल बावली। हाँ। सोच की बात है, सोच बदलो, देश बदलेगा। हाँ, इब थारी माँ भाण पे बात आ गई ना, तो न्यू ए कहोगे। अगर आज मेरी जगह आपकी भाण होती ना, और उसका नू कोई हक हो सै, आप खड़ा खुंड बजा दो, जाणू हूँ मैं। आधा पेट तो भर गया तेरी बातां तै, और आधा और भर दे, तेरी मर्जी है, नहीं तो दो टूक ले दे। ल्याऊँ हूँ, मेरे नसीब में तो यही काम बच रहे हैं बस। हाँ, नेपाल चली जा, सिंहासन खाली पड़ा है। तेरा ये बच गया काम। ले बेबे, लत्ते कपड़े का तो काम गया निमट, पर टूम ठेकरी रह रही सै, वे तड़के ले आवांगे जाके ने। टूम तो तड़के ले आवांगे माँ। हाँ। उस बन्नो का मुंह सूज रहा है, उसका के करां? सूझा रहेगा जब भी, काम सै वो तो करना ही पड़ेगा। राम राम। राम राम बेटा। ले मधु। कुर्सी लिया ये। प्रिया ए, ए प्रिया, ए पानी लेके आई है गिलास। बैठ जा बेटी। ठीक सो माँ? हाँ, हम तो ठीक सैं बेटा। के बात है, अचानक न्यू क्यूकर गेड़ा मार दिया? देव जी। राम राम। अचानक के माँ, बाबू नू बोले लिया उसने मधु ने जाके, फिर लेण आ गया मैं तो इसने। बिना बताए आ गए? बिना बताए के आ गया? रात ने मम्मी की तबीयत ज्यादा खराब हो रही थी। क्या हो गया माँ को? वो बुखार दे रहा है इतने। बेटा, फिर के बात होगी, अपनी भाण ने बुला लेता। माँ, भाण के धोरे टाइम तो कोनी, किस तरह बुला लेता? ना बेटा, इब तो म्हारे धोरे खंदाण का टाइम कोन्या सै। इकी बुआ के तो भात आ रहा सै, और किमे सामान सौदा ल्याणा सै, मधु ए देवा के ल्यावेगी। तो प्रिया रही, प्रिया करवा लेगी वो काम तो। ओहो, प्रिया तै तो सब दिन घर के काम ना निमटते। ठीक सै माँ, मैं चाय बना दूँ? हाँ, बना दे, और पकौड़े भी डाल दिए गले। तो आप बात कर लियो एक बार माँ ते। ठीक सै बेटा, कर लूंगी बात मैं। ए माँ, चली जाऊं मैं, कदे घणी तबीयत खराब हो रही हो। ए बेटी, तेरी ननद ने बुला लेंगे, इसे टाइम पर तो छोरी छापरे काम आया करे हैं। और तू चिंता ना करे, तेरी सासू ते मैं बात कर लूंगी। कुलदीप कित है माँ? बेटा, वो तो बाहर ने जा रहा सै। अच्छा, मैं तो सोचा मिल जाता ही, फिर मैं जाऊंगा उल्टा। इसा के तगाजा मान रहा सै, डट जाता। चाय तो पी जाओ। इतना टाइम कोनी, मैं फिर ऑफिस में जाना था। ओहो, बैठ जा भीतर, चाय पानी तो पी के जाओगे। ठीक है। ठीक सै, इतने के बेरा कुलदीप भी आ जा। जा बेटी, गले लाग के बनवा दे किमे चाय पानी। जाऊं। पता इसी देखभाल करेगी बटेऊ की। यो बटेऊ न्यू अचानक क्यूकर आया? आज ताईं तो बिना फोन करे कदे ना आया था। ले मधु नै बूझूं सूं, कदे उसके फोन पै फोन आया हो। मधु ए, ए मधु। हाँ माँ। हाँ, ये बटेऊ का फोन आया था? किसी बात करै माँ, मेरे धोरै तो को फोन आ रहा है, जब ये तो पूछी थी मन्नै, बिना बताए किस तरह आ गया? फिर इब तो पहले में तो कदे ना आया वो। मन्नै तो ऐसा लाग्गै है उस धापली के काम सै, उसनै बुलाया होगा, उसनै सुहाण कोनी मेरी आड़ै रहण की। मन्नै भी न्यू लाग्गै सै, ना तेरी सासू कै किमे हो रहा होता, तो कम तै कम तेरी सासू का भी फोन आवै तेरे धोरै। और जै इसनै फोन मिलाया है ना माँ, तो कती हद पार कर दी इसनै। आज नहीं छोड़ूं। ए, तू के, आज तो इसनै मैं ही बताऊंगी, आ मेरी गैल। देख, महारानी के सुखी नींद सोण लाग रही, म्हारी नींद हराम करके। आज इन्नै जिंदगी भर के नाम के सवाल खड़े आए। क्या हो गया माँ? क्या था? के जी मारी तेरै? क्यां तै बुलाया तन्नै बटेऊ? बटेऊ? उस धोरै फोन कोनी करया तन्नै? मन्नै कोई फोन ना करया। घणी शाणी ना बणै, ठीक सै। मधु, पहले तो तरीका तै बात कर, तेरी बड्डी भाभी लागूं सूं। ठीक तरीके तै बात करण लाग रही सै, और यो तरीका तेरे जिसी तो बात करण का नाम है। और मार इसकै माँ। ले वो ईंट ले ठा के। ले ठा के वो ईंट। ईंट ले तू। ले दे ना। कर दे खत्म। पागल हो रही के माँ? कती शर्म बेच खाई। बहू है तेरी दुश्मन है क्या? अरे काम नहीं से करे सै। के काम करेंगे, क्या कर दिया? छोरी नै देख कर राजी नहीं है कती भी। क्या कर दिया? छोरी का बुड़का भर लिया कि गोली मार दी? रोज क्या कर दिया मेरे तै? मन्नै कदे कोनी सुणी। तुम जान तै मार दो, अभी ना हुआ तो। तन्नै शर्म नहीं आंदी? तेरे इसे मारूंगा मारे, गेर की हड्डी। बहू कै हाथ ला रही। बेशरमपणा ठा रखा है तुमने। अपना बैग पैक कर ले। बस तेरा मेरी इज्जत तो है ही नहीं तू, उस दिन तै कलेश हो रहा घर में। अरे बटेऊ आया था, खाली क्यों नहीं आया? मैं था कोनी। माँ नै राखी है, भात का सामान दुआ गया। तो ये बना दे भात का सामान है। डूब के मर जा। किधर जगह हो तो। सामान पैक करो बाबू, और बटेऊ धोरै फोन कर, ले जाए टूम नड़ता। मत बहान है, कोई बात ना। इतना वहां दिब्बे कर दो तुम तो, काम जमा कर दे फोन बाबू। बटेऊ ने कह दिया। अरे बेटा घबराओ ना। अपने कपड़े पैक कर, चल। खड़ी के देख, चल। जा माँ तू भी। क्यों मनाई? देख मैं कुत्ता लाया। छोरी, ये काम करण खातर अड़ै हो ना, तो बेशक ना आया कर म्हारै। राजी रजा में चाहे 100 बार आ, आज पहली बार जो है ना, मन्नै पांच आंगली तेरी माँ कै बढ़ाई सै। कर दी के जय जय, भर दिया भात। शर्म कोनी आवै थोड़ी बहुत? हाँ माँ, यही चीज करवानी थी के? इससे म्हारी क्या होती म्हारे भात से? ना बेटा। ना बेटा, ये बोले भी कोनी। अरे थोड़ी तो शर्म कर लेती, थोड़ी तो। जम्मा शर्म कोनी करी तन्नै। कोई बात ना जी, मारो ना, किमे बात कोनी, जो किमे हो गया तो। लेकिन ठीक सै ले जाओ अपना राजी खुशी, और रखो घरां, कोई नहीं रहने के लायक रिश्तेदारी में। कोनी कुलदीप जी, इन्हें शर्म कोनी आई थोड़ी बहुत? इस मारी थोड़ी भेजी थी मन्नै या। अरे माँ भी के कहूं थी, बोली म्हारा भात का काम सै, यो भात था, इब्बे भर देते इसका भात सा। बस इन दोनों की थी, के बतावां ना। थोड़ी बहुत शर्म कर लेती, भाभी सै तेरी, ईंट मारण चाले तम, थोड़ी भी शर्म कोनी आई रे तमने? गलती होगी मेरे पे। गलती होगी मेरे पे। बेटा, इसकी गलती ना सै, गलती तो सारी मेरी ही है। माँ, ये चुटकुले सुनाने की टाल कर दे, मेरा बैग दे दे इसने, काट इसने, भेज इसने अपने घर। बस जी कुलदीप जी, माँ, इन्नै तो मैं ही ले जाऊँ हूँ, और या कोनी इस घर में आण के लायक, बुलाइयो भी ना इसनै आगे तै। ना जी, न्यू तो किस तरह ना बुलावांगे। म्हारी भाण बेटी सै अर यो इसका घर है, जै या ही नहीं आओगी तो कौन आओगा म्हारे? तम इब्बे भी इसकी बड़ाई करो हो। कोई बात ना, नासमझ थी या, समझ ना थी इसमें। माँ के कहे पे चालती रही, और कौन बेटी इसी हो है जो माँ के कहे पे ना चाले? इसकी कोई गलती ना थी। सुन ले बात, देख ले सारी। हाँ। मन्नै माफ कर दिए। ना मधु, माफी ना मांगे, और राजी खुशी घर नै जा, और थम भी घर नै जाके कोई बात ना बढ़ाइयो। छोड़ दे इसने, चल, और ये माफी आगो ले, मैं दूंगा तन्नै माफी तो। कदे नणदोई जी किमे कहे उसने। वे लखन उसे तो कहेगा, मैं कत्ते ही बचाऊंगा ना। बेटी, सारी गलती मेरी थी, और हो सके तो मन्नै माफ कर दे। माँ, न्यू हाथ ना जोड़ो, मैं तो शुरू तै ही थमने माँ मानती आई हूँ, बस थमने ही कदे बेटी ना मानी। बेटी, तन्ने तो मैं माँ मान ली, पर मैं बेटी के मुंह मानदी होई रही, मैं कदे तन्ने बेटी ना मान पाई। कोई बात ना माँ, इब तो बेटी मानोगे ना? देख ले माई, इस तरह भी कर ले थोड़ा बहुत लाड। इन्हें रोज उलाहने दे दे, मेरी छाती भरती। ना कर ले बेटा। थोड़ा हस्बैंड खेल ले भी। ये सारी उम्र इसे तो लाड करूंगी।